उठवा के लाली का हो हाँ मैंने तो कुछ बुझा तो जात बा कि ना का बुझाता हाँ यहाँ पान पर बैठ के दुआरी पर बैठल बारा गंदा गंदा गाना गावत रह अहे में हमार मेहरारू आवे ले जाले तर कुछ बुझाता जे भवे आके आइए जाई तो मेहरारू के कह हो पड़े जाओ हे पड़े जाई तो तू है दुआरी पर बैठबा मेहरारू हमार हो मैं घूम के जाई तो बैठे ना काहे बैठबा तोहरे हो खाली हमरो हो तो वही से तू है जो लंगटे बैठबा लंगटे बनी हाफ पैंट पर बनी हो आप पान में बारा तो तेरा शर्म नहीं क्या हो जे हमार मेहरारू के मैं जाई ए कौन चीज का शर्म यार लंगटे बनी हम हाफ पैंट पर बैठल बनी तो तू ना मानबा? हाँ, ना माने हमारे में हिस्सा ना हका तो हिस्सा हटे तो हमार इने के तरफ जे मौगी मर जाई के मैं है के पड़े जाए हो पड़े कह के जाए के ओ मैं जाई हाँ। तुम्हारा दो के बैठबा हां यही जा बैठे हम सुन ल बैठवा देम तारा के का कर लेबो अरे का कर लेबो का कर लेबो हो देखो ना का कर लेबो तनी के बुझा दे ना रे हे जा बैठल बानी तो आगे गर्मिया के हमरा के बतियावता आ देखो बाप जी रोज है जो बैठा तारा है जी लंगटे कहे तक मेहरा लंगटे बनी हम रोज रोज एकरा कुकुर से परेशान बनी एकरा के समझा दो तू ए काका ई का रोज रोज कुकुरहट करवले पड़ल हो ई तो गांव में रहल कठिन हो गइल बा ई सरवा करता कुकुर हट हम रोज करते हैं रे हां जान तेरा बबुआ एकनी खुदे कुकुरहट से हम परेशान बनी हम का कहीं नाक कटवा के धो देले बा हमरा गांव नगर में तो बांट दो हमी के ना परेशान करम सन हां तो बताइए जा हाँ तो हमरो बता जाओ जगह जमीन सब बताई हाँ तो जा तनी मुखिया जी के लगे हाँ, जो हम मुखिया जी के बुला के लेके आवत तनी पंचायती होई आ बंटवारा होई हाँ जा जा सब बताई बटवा दलो हाँ रोज रोज के झमेला कइले बार ठीक बा जाते न हम अपने आदमी के बुला के लिए आवे आज बंटवारा होकबे करी हां जा सब बुला लिया बस मुखिया जी तनी रुकी का हो सुखारी मुखिया जी चली घरे का बतवा हो बंटवारा करे के बा हमार भईबा रोज रोज हमरा के परेशान क के रखले बावे ए बेटा बैठल रहनी तो हमरा के मारे पड़ल बावे ऐसन बतवा हाँ रोज रोज कुकुराहट करत हवे बताई मतलब घरे आदमी दुआर पर नहीं के बैठ सकत ए बेटा मारे पड़ल बा हमरा के चलो चलो तू तो हमार वोटर हो तू हमरा के बड़ी जोड़ हाँ मुखिया जी रोवे के हम वोट देले बानी आ रोवे चली हम कोनो फैसला हमरा हित में सुनाए चलो ना कुछ होई तो उल्टा कह देम हम सब तोहरे यूर कराएम चलो ठीक बा चली मुखिया चलो जी ठीक बा तू चलो हम पहुंचत हन तेरा द्वार पर एकदम आपके व्यवस्था करवाइए के छोरे के बाद हम तमाशा कइले बलो हां भैया प्रणाम प्रणाम भैया प्रणाम रौरे की यहाँ आवत नहीं है सुनी ना 3-4 महीना रह गइल पंचायती चुनाव के अच्छा आ हम सोचते नहीं जो हम मुखिया के चुनाव लड़ी असो तो रो लोग का आशीर्वाद चाहिए और लोग घर से हमेशा सपोर्ट मिलल बावे अब खीरो पारी बनेले हमला से ना ना सपोर्ट तो बराबर मिली सबके उरोरा के सहमत हम तो एकदम खास उरोरा के साथ हाँ देबे हाँ ये करे चाहिए एगो हमरो काम बा हाँ बोली तनी चली घरे लाफरा कइले बारे से हमरा बंटवारा करावे के बा भाई से अच्छा ई बात हाँ, बा हाँ। तो चली चल चली चली चल तनी उठा मुखिया जी आ गइनी प्रणाम फेकन जी मुखिया जी बैठी मुखिया जी जानता नहीं हमर लड़का एकदम शोर मचा देले बाड़े से टोला में छोटका लइकवा रहो गोइल बा उहो के बोलावे बोलाई बढ़िया से आज फैसला हो जाई हां तो मालिक आइले बने होइए जाई हाँ तनी के बाप जी प्रणाम मुखिया जी प्रणाम भैया बुला लिए नहीं हम कुछ नहीं ठीक बानी नु मैं कुर्सी ले बाबू ठीक बानी नु ठीक बानी बैठ अपना भैया हाँ प्रणाम तो चलिए शुरू करते हैं हां तो फेकन जी ई काहे खातिर इकट्ठा कइले बनी लो अपन अपन बात अब रखी लो जानते नहीं मुखिया जी एकनी के रोज के किच से हम परेशान हो गइल बानी हम चाहता नहीं नु कि एकनी के लोग बंटवारा कर दे दोनों सके हां तो बटा जाओ कल पंचायती आओ 3 महीना ओकरा बाद आवे रे इलेक्शन में तो ऊ वोट से हराए जे मुंहे माटी ले ले अच्छा हो खो ई का बुड़बुड़ाता रे जी का जाने वहां के का कहत नहीं हम तो ना सुननी खैर छोड़ी जवना बात पाइल बनी सो बात होखो हाँ वो बात हो को जानता नहीं मुखिया जी कि रोज रोज दोनों हमार बेटा लड़त रहता है सो एकनी के रौरे समझाई का हो सुखारी अरे का बाप के सामने दोनों भाई लड़त रहता रलो का बात बा मुखिया जी हम कहीं बैठत नहीं ओल बोल मारत आवे उठल बैठल हमार कठिन कइले बा ओकरा के समझाई सोहना के तो बता जाओ जब दोनों आदमी में पटते नहीं थे तो कौन काम बा एक में रहला के अपन दोनों आदमी प्रेम भाव से रहो बता जाओ हाँ बटा जाओ ठीक हाँ ना ना एकदम सही बात बा बता जा पूरा बता जा हर चीज मुखिया जी बातिए दिया तो क कट्ठा फेकन जी और खेत बा 2 5-5 कट्ठा कोला बा एगो बोवाला एगो उसर हवे अच्छा 10 कट्ठा बा हाँ तो जौन बोआला तौन सुखारी के दिया जाओ समझ रहे आ जौन उसर बा तौन सोहन के दिया जाओ देखो तो नहीं प्रत्याशी जी ओके मुखिया हिसाब लगावता है अरे तो ले लो हमरा के जिताओ ना सब हम उल्टा पुल्टा कह के बरोबर कर लेंगे ठीक बा मुखिया जी ठीक बा
और बोली फेकन जी। जानता नहीं, एगो है घर बा, एगो है बथान बा, एकरो के बांट दिया। अच्छा हाँ तो हई घरवा सुखारी के दे दिया, हाँ दे दिया, आ सोहन का हई बथनिया दे दिया। दे दिया और मर्जी। देखो तनी प्रत्याशी जी, जितना निमन का बा सब ओकरा के मिलत ताटे, सुखरिया के आ हमरा के देख ली। सुनो ना, तू सकरले जब हम कहते न जे जीते हम तो सब उलट पुलट कर दे। हाँ तो ठीक बाटे, दूगो साइकिलो बा, एगो निमन बा एगो खराब बा, ओकरो हिसाब हो जा। हम मुखिया जी करी तब हते में हिसाब किताब का करे के बा। अरे जवन नीमन साइकिल बा तवन सुखारी के दे दिया, और जवन बिगड़ल साइकिलिया बा तवन सोहन के दे दिया। हाँ तो राउर पावर बा, केहू के दे सकता नहीं कोनो सामान। जानते नहीं मुखिया जी, तो ये लगले बर्तन उर्तन बटा जाओ सब। हाँ जब अलग होता लो तो खानो तो अलग अलग बनाई लो। हाँ हाँ बांट दी बर्तन। तो एगो काम हो, कोई दोनों जना के दहेज में तो बर्तन मिल नहीं हुई, हाँ मिलल बा। तो दोनों जना के बर्तन इकट्ठा क के हाँ आई सुखारी के दिया जाओ। अच्छा, आ ओकरा बाद जवन पुरानका बर्तनवा बा उ सोहन के दे दिया, अपन बनैहन चूल्हा पर खाना। ना तो बहुत बढ़िया बंटवारा करत तनी मुखिया जी। तो एगो काम करी, हमनी के बाबजी ये कहीं को बारे इनको में तब हिसाब किताब करवा दी। हाँ तो बाबूजी तो एके गो बाणे जी। एगो काम होके यहाँ का मुड़िया काट के सुखारी के दे दिया, आ गोड़वा काट के सोहन के दे दिया। मुखिया जी हाँ तनी फिर उठी नु, ठीक कनिए का। तनी इधर बैठी नु। मारो बाबजी मारो। अरे दम रे फफेलिया दाब, जे हमरा मौका केस मिलो। होना छोड़ ना रे ए मुखिया जी मर जे त केस हो जाई बाबूजी हाँ पर। ये सब मुखिया के बुलावे लायक नहीं के पंचायती मुखिया जी में। चली चली मुखिया जी चली। ले खड़ा हो। बाप रे बाप। आ त मुंगा दे तो सब। अरे ये राजनीति ऐसा चीज है जे में झूठ सच बोले के पड़ेला। आज तारा के हम जितावे के चक्कर में आज अपने हार गई रहती है, आज हमरा के मुआ देतो। हां मुखिया जी जाई घरे जाई रे, जाई हमके अपना में समझ लेन सब।